बहुत पहले मिलल बा छोटे छोटे पर कि पैड मोबाइल से फोटो खींचले बा। अब तो आईफोन आ गइल बा रखले बा। लड़की से कहता प्यार पवित्र होला तो ना दिल पे केकरो जोर चले। गणेश भैया तनी कोडिंग आ भैया डब से ले लो कि प्यार पवित्र होला तो ना दिल पे केकरो जोर चले। पंछी पिंजरा से उड़ जाला तब तो शिकारी हाथ मले। तोहार कर जवाब भले आज ले तोहार प्यार कर गुनाह हो प्यार कर गुनाह हो प्यार हम कइले बानी आज ले तोहार फोटो आज ले तोहार फोटो। भैया रविंद्र भैया अब तारा सीखे बा हमरा कि आज ले तोहार फोटो आज ले तोहार फोटो जवाब भैया आज ले तोहार फोटो। बता दूंगी तोहरे से होत रहे सजिया बिहान हो तोहरे से होत रहे सजिया बिहान देके गइलू लेके गइलू लब के मुस्कान तोहरे से होत रहे सजिया बिहान हो लेके गइलू लब के मुस्कान कि तोहरी सहेली से हो कि तोहरी सहेली से हो अरे नंबर तोहर पवले बानी तोहरी सहेली से हो तोहरी सहेली से हो नंबर तोहर पवले बानी आज ले तोहार फोटो कर जवाब धैया